खतरा नहा उते ॿियूं हरणियूं के चरंदियूं हुयूं बचन साण घुमंदियूं ऐं ठरंदियूं हुयूं उते ई नंढियूं थी वॾियूं थियूं हुयूं सनियूं सोणियूं अहिड़ियूं जो वणंदियूं हुयूं पहाड़नि जो चोरी तरफ़ चोटियूं न उल्को घर जे महल मोटियूं बचो माउ सां ख़ुशि थी खेॾण लॻो वॾो थियो त सम्झण ऐं सोचण लॻो अमाई जबल एॾा छो था थियनि बचाई असांजो था पहिरों ॾींहनि हीअं नेठ कंहिंजी नज़र वई लॻी पहाड़नि ते हरणी जी अख वई कढी उन महल मारे सिधी कई बंदूक पहाड़नि में कूदी हिकिड़ी बचो थक खाए ख़र्च करण लॻो कयो वॾो कहिड़ो ई सोचण लॻो डरिए हरणी हेकर परे वई हली वरी मोटी पंहिंजे बचे ते पई अमाई जबल जो सहारो हुयो उन में त वेठो कुमारो हुयो ॿुधी हरणी सफ़ा वई वॼी रुनी तड़पी लेकिन भॼी ईअं ई वरी ॿियो थियो टकाओ बचे